सारा कहूँ मेर देबे त लड़ाइयो झगड़ा नहीं होथे कुछ लागत हे। हाँ? त कहूँ मेर गाली गलौज नहीं होथे कुछ लागत हे। त करों त का करों मैं? आज पौवा पानी के जुगाड़ घलो नहीं होथे। अब कइसे करों? अरे त पौवा बिना मोर नींद नहीं परे। अब वेतन के पैसा ला डौकी ल धरा देथों। डौकी गिला के मांगा तो पैसा, त चप्पल धर के कुदाही हो, हाँ। ये को साला गाली गलौज दे के तो आवा रे। कल हम आ जाते त 500 रुपये झटकते, मोर पौवा पूरता हो जाती। रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते। दादा, तन कोई मोटरसाइकिल करके झन आत होही, मैं एके ऑफिस में हूँ घलो। सर, नमस्कार। नमस्कार, आ जा, आ जा। सर, बैठे हो कि नहीं लाखे? मैं काबर कहाँ बैठे भी हूँ? ते यहाँ बैठे आया था? तै मुलजिम हस, तै मुलजिम बन रहा। सर, मैं मुलजिम नो हों, मुलजिम आने हरे। मोर पासबुक गंवा गे हे, मैं आज बैंक गे हे, बैंक वाला कहिस, "जा एफआईआर दर्ज करके आ, ओकर बाद तोर नया इशू करबो पासबुक ला," कके। ओकरे बर तुंहर मेर आए हों सर। अच्छा, त एफआईआर करवाया है? अरे, मन ऊपर आने सोचत रहे। सर, एफआईआर दर्ज कर लेव ना। चल ठीक है, कर लेथों। नाम, गांव, पता, सब चीज लग रहा, बता। ये साला जेब ले ऊपर गिरत रहिस सर, देखा, देखा तो गिन के बतावा ना। मैंने वक्त को देखा है, अच्छे अच्छों को बदल देता है। भुला चुका हूं उन लोगों को जिनको मैंने गलती से चुना था। पूरा है 50,000? हवय, हवय। त छोड़ा ना सर। अरे, अरे, अरे। हवय, हवय, 50,000 हवय। एक लाइसेंस धरे, पुलिस सामने में गन निकाला रहता है। ऐसे खिलौने बाजार में बहुत बिकते हैं और जब ये 2.5 किलो का हाथ किसी पर पड़ता है। इस थाना लाइसेंस लेके गए। अच्छा, अच्छा, अच्छा। उसने? अरे। शाबाश मेरे शेर! बंदूकें, बम, हथियार। इहू में साला मोर चूक गे। 500 रुपये पाँच हजार के हो गए साला। तो सर, अब मैं चलत हूँ। No, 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 no.